नमस्कार, मैं इंदिरा शबनम इंदु फेसबुक ते इंदिरा पूनावाला जे नाले सां मशहूर आहियां। मां तव्हांजे साम्हूं सिंधीअ में गज़ल पेश करे रही आहियां। उन खां पंहिंजा नज़म बि पेश कंदी रहंदसि पंहिंजे आवाज़ में, छाकाणि आवाज़ में ई पंहिंजाइप महसूसु थींदी आहे ऐं प्यार। ऐं अलाए छो मूंखे ईअं लॻंदो आहे कंहिंजी आवाज़ ॿुधण सां माण्हू ॼण जे वेझो वधीक अची वेंदो आहे। त इन करे मां पंहिंजी इन वॉइस लिटरेरी कॉर्नर जेका हींअर ठाही आहे फेसबुक ते, उन मां पंहिंजी आवाज़ जे वसीले बि ऐं पंहिंजे रचनाउनि जे वसीले तव्हांजे साम्हूं अची रही आहियां। इंदिरा शबनम इंदु, शुक्रिया, नमस्ते। पेश ख़िदमत आहे हिकिड़ो सिंधी गज़ल तहत में ई मां ॿुधाए रही आहियां। छो न को पंहिंजा सूर सले, छो न को पंहिंजा सूर सले, पर थोको हमराज़ खपे। छो न को पंहिंजा सूर सले, पर थोको हमराज़ खपे। को पंहिंजी दिलि छो न लुटे, को पंहिंजी दिलि छो न लुटे। दिलकश को अंदाज़ खपे, दिलकश को अंदाज़ खपे। मंज़िल ते पहुची सघिबो, मंज़िल ते पहुची सघिबो, उन लाइ को आवाज़ खपे। मंज़िल ते पहुची सघिबो, उन लाइ को आगाज़ खपे। दिल जे तारुनि खे छेड़े, दिल जे तारुनि खे छेड़े, सूज़ भरियो को साज़ खपे, सोज़ भरियो को साज़ खपे। दिल जे तारुनि खे छेड़े, सोज़ भरियो को साज़ खपे। जिए पियो थो हर कोई, जिए पियो थो हर कोई, जीवन ते पर नाज़ खपे। जिए पियो थो हर कोई, जीवन ते पर नाज़ खपे। छो न को पंहिंजा सूर सले, पर थोको हमराज़ खपे।